दादू लॻ मोंदर थाणे जे हद में चोरियुनि जो आज़ार घटिजी नाहे सघियो। मोंदर शहर जे मेन स्कूल मां नामालूम चोर स्कूल मां 16 प्लेटूं पखा बैटरी ऐं ॿियो क़ीमती सामान बासानी बुहारे विया। SSP दादू इरफान समूह लाइ चैलेंज, ॾोहारी सघारा। दादू लॻ ॻोठ मोंदर स्कूल वटां चोरी जी ॿी वारदात। हेडमास्टर नेमतुल्ला शाहाणी मीडिया खे ॿुधाईंदे चयो त राति नामालूम चोर मुंहिंजे स्कूल मां 16 प्लेटूं पखा बैटरियूं ऐं ॿियो क़ीमती सामान बुहारे विया आहिनि। मोंदर शहर या आसपास में पुलिस पोस्ट का बि नाहे। मोंदर पुलिस अघु निंड सुतल आहे। पूरो शहर चोरनि हवाले आहे। हिननि SSP दादू खे अपील कई त स्कूल जो चोरी थियल सामान वापसि कराए वञे, शहर जो अमन अमान बहाल कराए ॾिनो वञे, न त ॿी सूरत में असीं मोंदर जा शहरी प्रेस क्लब अॻियां एहतजाज कंदासीं। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।